नाज़रीन अवां खे ॿुधाईंदा हलूं त गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट अचण जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील ॿुधाइण लाइ टेलीफोन लाइन ते मौजूद आहे असांजो रिपोर्टर साकिब कुबर। जी साकिब, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मां खे ॿुधाईंदो हलां त गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट अचणु शुरू थी वियो आहे। यूसी 118 जी पोलिंग स्टेशन नंबर 5 जो गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट पीटीआई 108, तराज़ू 12, आज़ाद उम्मीदवार 11, किरेन 5, तीर 170, तालो 0। यूसी 118 जे वार्ड नंबर 5 पोलिंग जो गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट पीटीआई 57, पीपल्स पार्टी 52, जॾहिं त हिते जेको आहे 1183 टोटल वोट हुया, जंहिंमां सिर्फ़ु 210 वोट जेके आहिनि उहे कास्ट थी चुका हुआ। यूसी 118 जी जे असां ॻाल्हि कयूं त वार्ड नंबर 2 जी पोलिंग नंबर 3 जो गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट पीटीआई 112 ऐं पीपल्स पार्टी 97 वोट खंया। हिते बि जेको कुल वोटनि जो जेको तादादु आहे उहो 1453 हो, जिन मां सिर्फ़ु 351 वोट जेके आहिनि उहे कास्ट थी सघिया। यूसी 118 जो वार्ड नंबर 3 पोलिंग स्टेशन नंबर 5 जो गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट पीपल्स पार्टी 88 वोट, पीटीआई 70 वोट। हिते बि जेको आहे कुल वोटनि जो तादादु जेको 1200 हो, जिन मां सिर्फ़ु 180 वोट कास्ट थी सघिया। हुसैनाबाद यूनियन कमेटी जे 137 जी 4 पोलिंग स्टेशन जो गैर हतमी ऐं गैर सरकारी रिज़ल्ट 137 यूनियन कमेटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन जी सीट ते पीपल्स पार्टी उम्मीदवार मीर ज़ुल्फ़कार टालपुर 1195 वोट खणी कामयाब थी वियो, जॾहिं त पीटीआई जो सैफुर रहमान 523 वोट सिर्फ़ु खंया। इन खां अलावा तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त यूसी 118 जी तमामु पोलिंग स्टेशन जे नतीजनि जे मुताबिक़ लेकिन खिलाड़ी उते कामयाब थिया आहिनि ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी आरज़ू फैसल आहे, जंहिं 700 वोट खणी मैदान मारे छॾियो आहे। पीपल्स पार्टी जो उम्मीदवार जेको 502 वोट खणी हाराए वियो आहे। जी